भाई बेटा को ब्याह आगो, अर गांव जाके बात निपटावां। बी बडोड़ी भौजाई ने तो फोन करो चाहे मत करो, कोई मतलब वाली बात आत कोनी। अर बा छोटकी भौजाई हो जो चोखी है बेचारी, बडोड़ी तो के चावे बेरो कोनी, ना तो फोन उठावे, इयां बेरो पड़गो। अब बात बणनो पड़सी, जको आनाकानी करे, अब चाहे क्यूं ही करो, पण बात तो बणनो पड़सी, सही बणे बात तो। अब इयां आटी दियां के होसी। अब छोटकी ने तो और फोन कर दूं, बडोड़ी तो उठासी तो आत कोनी, के मतलब है करना। पर एक बार करके और देख लूं, पहले तो छोटकी हूं बात कर लूं। हेलो। हेलो। के करां भाभी? बैठे हैं भाई। ऐ है के, बैठे हो के? हाँ। मैं तो यां कही, आज मैं बात निपटबा ने आ जाऊं ने। आ जाओ भाई। हाँ, क्योंकि अब 5-7 दिन ही बचे हैं, अता दिन पहले तो बात निपटाई। निपटाई भाई, 5-10 दिन पहले तो। थे तो आज ओजू लेट कर दी ने, 10 दिन पहले तो कायदो होवे ही है। अब 5-7 दिन पहले ठीक है, आपणे तो चलसी सागेड़ो। अइयां के? हाँ, जको मैं आऊं हूं ना आज, अर बे बडोड़ा भाभी तो फोन उठावे तो आत कोनी, अर बाने भी कह तो देवो थे एक बार। कह तो देस्यूं, पण बाई बीके भरबा की नीत में ही कोनी, बीने खूंजणा माय पड़े, तू भर दे, तू कर दे, के करां बाई बीको। अब इयां करयां के होसी, तो बात तो देखो बणनो ही पड़सी। बीने तो बाई है बोलो जोर आवे, पण थे तो आ जाओ, मैं लुगाई पतान अर मैं खियास्यूं, अर म्हारला घरां गीत गवा लेस्यूं, सारी व्यवस्था राख लेऊं, थे तो आ जाओ। हाँ, अर एक बार थे जाके बतला तो लेयो। ना, बतला लेस्यूं मैं बाहर लियो। और मैं एक बार और फोन करके देख लेस्यूं, के बार उठा ली। ना, थे भी कर देख लियो, अर मैं जास्यूं भाई, अर मैं खियास्यूं। ठीक है भाभी, है ना, मैं फोन करूं, पण थे जार तो आ जाओ एक बार, है ना। और मैं अब भी जास्यूं भाई, पहली जास्यूं आगे कने काम धंधो तो लियो सलटाए, अर बैठी ही तावड़ी तपई भाई। हाँ, ठीक है, तो थे जाओ ना, मैं करूं फोन। हो, थे कर दियो, है ना। ठीक। अर आराम बेगा ही आ जाओ। होय, होय, आ जास्यूं। ठीक। ठीक। कत्ती चोखी है बेचारी छोटकी भौजाई। अर बा बडोड़ी फोन उठावे न कोई और, फोन तो करके देख लूं, मेरो के लागे है, एक बार और कर देख लूं, के बार उठा ले। कठिन कठिन दिन हो गया, के बार उठा लेणा ठीक है, ओळमो कोनी दे भाई, मने कहियो कोनी। घंटी तो जाए, उठा ले बस। भाई छाला ने घाल रास्यूं, पाणी पा रास्यूं। ट्रून ट्रून, ट्रून ट्रून। फोन क्यों आवे? ट्रून ट्रून ट्रून। की कहे? हेलो। हेलो। हाँ, बोलो। भाभी, फोन ही कोनी उठाओ, कत्ता दिन होगा फोन करता, आज कोई नीठा फोन उठाया, आज उठा लियो, बो ही चोखो। फोन तो उठावां या भाई, कोई फोन आलो ही तो म्हारे कोई काम आवत कोनी, तो सारा दिन फोन कने बैठा रहा, काम और भी है म्हारे। तो मैं भी भाभी थारे कन काम ही करती हुली फोन, या बिना काम को तो मैं फोन करूं भी कोनी। काम है तो बता दे भाई, ल्या। तो थाने बेरो है, बात आ री है म्हारे जहाँ, थाने बात तो बणनो ही पड़सी। जणा इयां टेढ़ा रियां थोड़ी बात भरी जाए कोई, वो बणनो तो पड़सी, आराम राजी राजी भरो। जको मैं आज बात निपटबा ने आऊं हूँ, जको घरां ही रह्यो, सन अर गीताना ने बुला लेजो, छोटकी भाभी ने तो फोन कर दियो मैं। मैं तो भाई म्हारा घर बांध्यो जका दिन का बातां में ही बैठा। कणा काई का जा, कणा काई का जा, एक के भर परे कोनी आ जता पहली और आगो। भरी श्याम कन होसी जसो। तो होसी जसो के भरणो ही पड़सी, यां टेढ़ा बोलणा हूं थोड़ी वे बात, तो दुनिया भरती आई है जणा राजी राजी भरो, यां टेढ़ा बोलबा हूं थोड़ी बात भरी जाए। भरी श्याम भाई होसी जसो। भरणो तो पड़सी थाने। टेढ़ा वाली कुण सी बात हुई? यां आराम हूं प्यार हूं भरो जको मेरो ही जी राजी हुए कि भाई ठीक है, मेरा दोन्यू भाई भौजाई राजी राजी आए थे, तो आंट में बैठा हुआ एक छोटकी छोटकी बस ठीक है, बा तो टाइम टू टाइम फोन भी उठावे है, करे भी है बेचारी, थे तो फोन करेड़ा भी कोनी उठाओ मेरा। भाई तो म्हाने तो छोटकी का तो घणो ही आवे है, जको बा तो बैठी बैठी खा लेसी, अर म्हाने तो भाई कमाया ही पेट भरे, काम धंधो करां, फोन कने बैठा ना तो म्हे खावां की। थारे तो फोन की लागेड़ी रहे। ठीक है भाभी, अब मैं बठे ही आके बात करूं। फोन कोनी उठायो और भी आया, नुकता ही नुकता खबा में दिया करो थे तो म्हाने। थारे कन तो टेढ़ी बात ही और कोई बात कोनी सारे दिन। जो मैं आऊं आज, जको लुगाई पतायां कह दे, जको छोटकी भाभी आला घरां तैयार लाजो, आऊं मैं। कह दे बा प्यारोड़ी भौजाई। ठीक है, प्यारोड़ी बा तो मेरे तो सही प्यारी ही हो भाई। हाँ, ठीक है जना। ठीक आऊं ना। भावे रोज का रोज मायरा। एक भर परे कोनी, अजे तो पहली दूसरी। अब 20 दिन कोनी आ बात भरिया न, बीको तो हाल ताई कोई समय ही कोनी, अत्ता पहले दूसरी के मैं बात निपटबा ने आऊं। आ जाई तो बात निपटबा ने, खागा का मायरा नित का, कणा काई के क्यों आ जा, कणा काई के क्यों आ जा। रोजीना बाप जी क्या को लागत थी इतनी। अर पजेड़ी रे भी छोटकी के, छतरी एड़ी रे, या छाती देली से, म्हारे सांकड़ी कोनी आऊं। आज ही आसी तो लगा द्यां म्हारे कनो शीशो। बोळो है जकी बोळो लगा दे, थोड़ो है जकी थोड़ो लगा दे। आपां चालां तो सरी बडोड़ी कन। ध्यानी बा बाई फोन करियो, बान के कियो, पूछबा टाइम ही कोनी, बाई आबा आली होगी, अर बीं कन जावां तो सरी, के करें देखां नी। के? क्यांका बाई आजकल पानड़ा? के करो हो? बारो काढो ने। बाई फोन करियो हो के? करियो ने। तो ने बे लुगायां ने थे खिया है के मैं खे रहा हूँ? तू ही आपणे तो बडेरी जो तू ही खे, मैं क्या कही? बडेरी तो बाई थे हो, मैं क्या की हूँ? मैं तो दिखावे की बडेरी हूँ, हाँ। और बड्डी तू ही। बाई बात तो तन्नी बुझे, तन्नी फोन करे, मने तो टूं अड़े ही एक नेम इयां है बाई, आपां ने खयो कोनी। हैं। और तू ही आगे करबाली जो तू ही कर बाके। मैं तो के करूं बाई, वो थारे मन को बेम है, वो तो परे कियां हो मेरूं। मन आलो कुण सो यो? मन को ही है, और के है? मन को कोनी, काल फिर तो बीके भात भरियो हो बडोड़ी के। और अब छोटकी को और आगो, तेरो तो के जोर के आवे तने, और मैं क्यांका ल्यास्यूं बता? ने बाई थारे हिसाब सूं लगा दो, मैं तो ये भी कोनी कूं बाई थाने इत्ता लगाणा पड़सी। थे बता दो, ये मांय क्यों पड़ो, देखो भात तो भरना ही पड़सी, आपां ही खावां जमी। आती ले आवे तो। इयां कर। तेरे कने फोन करे, मेरे कने तो टूंड़ बंद करे, आडी टेढ़ी, आडी टेढ़ी बात करी। बाई बीं में तो मैं भी के करूं, तो थे सही बोल लेता बाऊं। तो बावली मैं सही कोनी बोली क्या? सही बोलूं थाने, सने कावळ बोलती कियां लागूं मैं? हैं? अब तो बाई मैं तो कांई बताऊं, मेरूं तो सही बोले ही बे बाई। बस तो तेरे में तो क्यों कोनी बोले तो सही, तेरे पर तो छाया कर राखी है। हैं। मन ही कोन आपां खाया ही। और सो क्यों बरोबर लगाया जाऊं, सो क्यों बरोबर दिया जाऊं, फेर भी मने तो कहे तू उडर खा लिया, पण सो क्यों बरोबर कर भी मने तो चाव कोनी दरी, तन्ने चावे ज्यादा तेरे पर ही। वो थारे मन को बेम होगो, ओ तो परे हुआ कोनी। और थे राजी बोलर तो देखो, देखां नी बोलने कोनी के। तो कियां बोल्या करे राजी? हैं? बांका पग पकड़ूं, बांने कौन सी चीज में टाली, ये बता तू मने। ना, टाली तो कोनी। हाँ। लेकिन है ना, जको सही बोलर देखो, देखां नी, आपां इज्जत देस्यां ना, तो आपां ने इज्जत पहली मिलसी। मैं तो सही बोलूं, तू घणी बोल बन। आज ही आसी तो चोखो काम करवा दे मने तो। इयां के? हाँ, नित काम। इयां काम करवाऊं कोनी, तड़का दुनिया धूल गेरसी, आपणे में जना के करसी हो? बा मेरे में पड़सी जकी तेरे में ही पड़ जासी। मेरे में तो क्यों पड़सी बाई, मैं तो सो क्यों करवा ने तैयार हूँ। मैं ही तैयार ही हूँ। हैं? मैं ही तैयार ही हूँ, मैं क्या करूँ हूँ? अब क्यों ना करो, जा बाहर आवे जको है ना, तन्नी तेरे कनी बात करे है, तन्नी बुझे है। लुगायां तो मैं कह रहा हूँ, अच्छे थाने टाइम तो, है ने? अर थे आराम से बैठ जाए, जो थाले घरां गीत गाओ तो थाले घरां हुआ। मैं तो इयां बड्डी हुई और बडेरी तू ही है आपणे तो। ना, थाले घरां गीत गा लेस्यां, और छोरी का आईडी के टेंशन कोनी करनी। ठीक, आराम से पढ़ ले, आराम से भात भरेस्यां। और अब खे देस्यां बाई, ये है ना, जो दो बच्चे इन्हें जो एक सागे ही कर ली। नहीं, मैं तो टेंशन करूँ, तू लगा ले आता ही छाती के। छाती के तो लगास्यां। हाँ, तो मैं क्या टेंशन करूँ, तू उल्टी बात क्या करे सारा दिन? ना, उल्टी कोनी करूँ, पण इयां कोनी करया करे, मैं कह रहा हूँ, ने। हाँ, ज्ञान मत दे, चाल, काम कर तेरो। आगा, खागी सेधर। क्यांका भात होगा रोजीना का रोजीना ही। आज बा आवे है, आज बा आवे है। अर नाम मुंडा में राखे छोटकी को। अर मने देखेड़ी कोनी, सो खर्चो लगाऊं बराबर। अब आदे आवे तो चोखो। मत ही कर देसी आगली भी नहीं। चावे ज्यादा बीं कनी आवे, बीं कनी जाए। वो लोग दिखावा के उठ जैसे मैं ही सागे। करूँ क्यों कोनी आगे। अब वाली ही लुगायां अठी बैठ जैसी। दोई बूढ़ी बडेरिया सुनाई बैठे जैसी ने, जेकी कुर्सी पर बैठ जैसी, कोई माचा पर बैठ जैसी। वो काम तो कर दियो, पण बाई बा बडोड़ी तो आई ही कोनी, बा बाई तो आबाली होगी, अर लुगाई पताई भी आबाली होगी। इके तो बेजा मरोड़, इयां कोनी बा जक पांती घालसी जना के करसी। तो मरोड़ में बैठी रहसी, बा बाई मत ही सीधी कर देसी, अपनी थोड़ी सीधी हुवे। आपां तो ने एक बात का जा 10 बात सुणावे, बा बाई करसी, बाई ने आता ही बेसी, बा बाई सुणासी जना पाछ कोई अब मैं खेस्यू। इयां करसी दी बाई लुगायां तो आवे बाई, बाई कोनी आई हाल तो, अब बदे देखां नी। बींके खुद के शर्म होसी जा मत ही है जैसी। नहीं शर्म होसी जना बेटी सी आपणो केले है। आपां तो सारी बाई थाले घरां गुआ लियो गीत, म्हाले घरां न गुआओ तो आपां तो सारी बात खे दी। न मानो तो मत मानो ना। आपां के करां? सारे दिन बींका कुण सा आपणी बेटी के भात है, बरोबरणी ने देता जोर आवे है के बरोबरणी है जो मत ही करसी। आपां तो कोई नेरा काढां ना, आपां क्यों काढां नेरा? आपणे इयां ही आड़ती कोई सो बात ही भरा लियो ची, रोजीना को बींको तो ओई खब्बो है बाई, इम कोन जाऊं, बिम जास्यूं, इम कोन जाऊं, अत्ता लगास्यूं, बा कोन घालूं, बा कोन घालूं, रोजीना खाए गो ही गो ग्यार। ले जो बाई, बाई तो आई कोन दिखी, बाली दिखे ही कोनी, बाई तो आई। बुलावा तो घणा का दिया हा, बाई लुगाई कोई दिखे ही कोनी। ना बाई, कोई। हाँ। आगे तो कोनी है भाई। जा ली भाई, आगे न होली। भायां का टीका काढती ली मायने। नहीं, आपण में नहीं थोड़ा काढ। चलो भाई। आज्यो, आज्यो, ताई जी रो बैठ जाओ देठे। अर थाऊं नहीं बैठे जाए ने जका कुर्सी पर बैठ जाओ, आराम से बैठ जाओ। आ गा भाई म्हे। आज्यो भाई। हाँ, ल्यो बैठ, जैसे बैठांगे कोनी, ल्यो चलो बैठ जाओ। भाभी जी की बैठणा खातर, चलो बैठो। आ जाओ, बैठ जाओ। भाभी जी, थे बेसी बैठ जाओ, काकी जी कुर्सी पर बैठ जासी। थे कुर्सी पर बैठ जाओ। सागेड़ी कुर्सी घालां की, काकी जी गोडा में दर्द है तो। ले भाई, बैठ जाओ, मने तो सागेड़ी दे दी कुर्सी। हम पूछो तो सरी। हैं? बडोड़ी जिठाणी कियां कोनी, पूछो सरी कोई सी। आपां के पूछां, थे पूछ ल्यो भाई, ये मैं तो कोनी पूछूं। तो थे कोई सी कोनी पूछो कि मैं पूछूं के कसी खुसर पुसर के करे बैठी बैठी। थे ही पूछो भाई, ये मैं तो कोनी पूछां। बार मांय पड़े। मैं कही भाभी जी। हाँ काकी जी, के कहा थे? बे थाला बडोड़ा जिठाणी कोनी आया के तो? आ जान ला भाई, बाई कोनी आया हाल जना भाई, ये देखता आसी बाई कोई काम करे वहां रे, बाई आसी जना सी उड़ चालस्यां। अर नहीं आसी जना बागर बुला लेसी बाई, बाई आएगा जो बाई, भाभी टीको कढा ल्यो। बाहर आ जासी बे तो, बाई कोनी आया हाल। हाँ, बा बात तो थारी सही है, आ जासी थोड़ी देर में। हाल तो बाई कोनी आया, सही बात है। थे बुला लीजो तो और के, जाके बुलाया जो दो पग लागसी। ठीक है, थे काम कर ल्यो, मैं तन गीत गावां दो चार। हाल तो बाई कोनी आया, बाई आया फिर गीत गास्यां ने। आवे बाई, अब बड़े ही। आपने एक दो तो गा ल्यो पहली। हाँ। अरे एक दो बाई ने पाछे गा ल्यां, जब बात पांच चार तो गाणा ही पड़सी ने। हाँ। जना। गा ल्यो तो सुना। काकी जी गा ल्यो थे, थे शुरू करो, थाने आवे। थे गाओ भाई, टाबर छोरी, मने तो कोनी आवे। थे ने शुरू तो करो, मैं गेल गुआ दी से आगे मने कोनी आवे। ये स्वरूप गाओ आजकल का बात, मने कोई पहले का आवे। अब जियां का भी आवे, मैं गेल गा दी से, मने तो देखो भाभी जी कोनी आवे, थे दोन्यू गाओ। मेरो नरसी बीरो रथ में बैठो भोजायां रे साथ, म्हारो नरसी बीरो साफो चिलके भोजायां री चुनड़। देखो देखो जी सासू जी म्हारो पीवर को परिवार, देखो देखो जी ससुरा जी म्हारे पीवर को परिवार। म्हारे 800 री साड़ी ल्याया 9 तोला रो हार, म्हारे 800 री साड़ी ल्याया 9 तोला रो हार। ये भाई तू तो बहुत जाणे ये गीत, हाँ। ले भाई, ई बात नहीं, तो आगा छोटकी भाभी कने चालूं। माँ बाप बांके ही सीर रहे, जा बठे ही सगळी दरी-दारी बठे ही बिछाई ली, बठे ही लुगाई पताई आती हुली। जाऊं बांकनी, बांकनी जासूं, बठे ही है सगळो। चावल-चूल बठे ही बनाया होगा। देवर लुगाई पताई भी बैठी तो ही। चालो अब भाई, बडोड़ी भाभी आई है, कोनी बेरो ही कोनी। जाए बेरो पड़सी। पण बा आठ में जकी क्या की आई है? जाए बेरो पड़सी, देखसूं जा। भाभी राम राम। राम राम भाई, राम राम। बोली लेट करी। लेट तो बाड़ो हुई जा, बठे ही लुगाई पताई लेट ही आई। टाइम बुलावा तो टाइम पर ही दे दिया, पण लेट ही आई। दे दिया अपने। आधी मत पूछ रहा बेटा। आगा भाई। बैठ जाओ। तो बडोड़ा भाभी कोनी दिखे कठे ही? कोनी दिखे भाई, ये मैं तो दो बरखिया ही आऊं ही कोनी, के बेरो के है मन में वहां। ये क्या कोनी आऊं तो? के बेरो, अब थे मना ले दे, हाणी थे जाओ। हमारो तो मैं एकली तो के जाऊं? चालो आपां दोन्यू चाल चलां। माँ ने पूछ, तो माँ बा बडोड़ा भाभी क्या कोनी आया, तो बन थे जाके समझाता, थोड़ा बहुत कहता। भाई मैं क्या समझाऊं, मेरे तो खुद का ही माय पड़ा है। जो थे दोन्यू जाओगे तो नंद भजाई, नहीं तू एकली उठ जा। आगलियां आके तो काट दे टीका, नहीं ओठियार काट दे, पहली बांकन जाया हो। हाँ। तो भाभी थारे आके काटो पहली, आके नहीं। बड़ा पहली बई ही बई खड़ा सी पाछे मैं तो गेलो, हाँ। डबल हाँ भाई। पहली काट तो दूं थारे। ना, ना, पहली बांके आपां जावां देखानी, सारो काम होगो, अब टीकाड़ो ही तो है, जो बान बुला लेवां, चालो आपां। ठीक है, तो आपां पहली हाँ, जाओ भाई, आजो। फर्ज तो रखो। चालो। आजो। बा तो भाई भोजायां कोई हुआ। नहीं तो भाई भोजायां कोई हुआ, बन मनार तो लेना पड़ी सी, अब लास्ट और भाई कोशिश कर लेवां, माने तो हाथ कोनी भाई। मान। तो लाड कोड को हुआ, बात तो भाई भोजायां कोई हुआ। देखो जा भाई मना लिया। हाँ। वो तो फिर मत जाए, पर तेरो क्यों कोनी बिगड़ा, जा कह दे, राजेशी। हाँ। वो मना लेवां मैं भाभी। तो भाई राबड़ी रोड़े भाई। भाई गीत गा लियो बाई तो आयगा। गीत गाओ बेगी बेगी, चोखा चोखा गाज्यो। हाँ, हाँ, भाभी जी गावां म्हे गीत, बाई जी आगा, म्हे देख लिया, गेला गेला आवां जको म्हे गावां गीत। थे थारा टीका टिमका का काम करो, अर म्हे गीत गावां मायने। गीतां कोई ग्यार कोनी, गीत मते ही गा ल्यां। हाँ, अर सैंके भायां के सैंके टीका काढ़ गया जिसी बाई, अर म्हारे लास्ट में काढ़ देसी। अर बांने जीमा जूठो करा दो, गीतां के भरोसे कोनी रहण द्यां, गीत घणा ही गा देस्यां। हाँ, चलो गीत गा लियो आपने। थारो काम थे कर लियो। अबके थे गाओ काकी जी। अबके गा दो एक। गा लियो बावली, शुरू से थे। एक तो गाओ। और बाई बात, काकी जी तो आप दरी कोनी गावे। कठा स्यूं आई सोट, कठा स्यूं आयो जीरो, कठा स्यूं आई सोट, कठा स्यूं आयो जीरो, कठा स्यूं आयो ए भोळी माँ को जायो बीरो, कठा स्यूं आयो ए भोळी माँ को जायो बीरो। न्यूत आयो ले तो आई है तो, मैं तो दे ताळा और किवाड़ ढकर गांव उठ जास्यूं। गांव उठ जाऊं मैं तो, दे ताळा, ताळो ल्याण दे। को भाभी, लो मिल्यां। आ जाओ, टीका टेका कढा ल्यो, चलो घरां। टीका काढ़ द्यां के? हाँ, क्यों, मैं तो सैंके काढ़ सूं। बाई का होम है, जो मैं तो बठे जाऊं। तो बाई का होम तो बाद में उठ जाजो, पहले टीका तो कढा ल्यो, चलो बांला घरां। टीका काढ़णा होता तो म्हारे कन आता पहली। म्हारे कन थारे कन के, मम्मी पापा बांके सीर रवे, जां बठे ही कायदो बणाया, छोटकी भाभी गई। अब म्हारे कन के, सगळी एक जगह मिलके टीका कढाओ, जगह जगह थोड़ी काढ़ती फिरसूं मैं। छोटकी कढा लेसी, और ईं पर छत्र छाया रो थे, जो आई भौजाई करसी जकी होसी थारे। मैं तो छत्र छाया भाई भाभी दोन्यां पर ही रवां। हाँ, दोन्यां पर कोनी रो थे। पण थारी सोच ही आण की है। सोच के वही कमाई। लगाणो छोरी छापरी के लगाणो जाणो ही। म्हारा टाबर चोखा लागे न थाने, और म्हे चोखा लागां ने। बां पर ही थे हुरिया हो छत्र छाया, और बांके ही ज्यादा ये कर राखी जो भर देसी बात। ए ताली कुण सी बात हुई? मेरे तो दोनों समान ही हो थे। समान तो क्यां का? अब बा तो बेचारी मेरी हर बात माने, अब बात नहीं उत्पन्न आई जा सागेड़ा कोड करया थे तो मने लादे भी कोनी, बठे लुगायां का सामने लुगाई पूछे बठे की भाई। करती होली तो मैं तो भाई कोनी कर जाणो ता कोड। जाते मैं तो मेरे छोरा छोरा का ही कोनी करया। जाते पीर जाओ हो, होम करा। होम है मेरे तो भाई के जको भाई टीका टाका। वो बात जरूरी कोनी थारे। जरूरी क्या होया करे, उठ जैसे टाइम पर। मने तो यां लागे थारे जरूरी कोनी थी क्यों बात। जरूरी भाई एक आधो आवे जां तो देख जरूरी हुआ। एक आधो चाहे कत्ते हो, बात तो देखो भाभी भरना ही पड़सी जमीन खाने, जको बात तो भराई है। भाई, भर देस्यां, रोजीना बात आवे यां का। भाई मने सौ नुक्ता खागी। नुक्ता कब हो गया तो थे राजी राजी छोरी, अब मैं आई हूँ तो राजी राजी थे सम्मान हूँ मने राखता। थे तो अठीने आटी रहा बैठे हो, अब रोजीना मैं मनास्यूं के थाने आया की बात भराणो, मैं कणा बात भरायो यहाँ। मैं कणा कही तो थे मनाओ। आज जैसे मैं बात में बस। थे तो आता जाओ तो बाद में बठे गीतां के मां भी आता ने बठे गीतां लुगाई से बात करे, मां आती हाजिर रहता बठे थे, और या तो कोन तो देनी। आओ, पीर जाओ थे तो कसा आओ। चलो आओ ना। तो भाभी थे कोनी आओ थे तो पीर जाओ, सुनो मेरी बात। अगर थारे ने बात बूत नहीं बनाई, मैं साफ साफ बताऊं, थे बात कोनी भरवाना होगे। तो भरिया कोनी, गेल ने कोनी भरिया, अब कोनी भरसा। अब भी भरनो पड़सी, बात तो अब भी भरनो पड़सी। तो भरी स्यां, नटा घणा स्यां। मने लड़नो कोनी, मैं थाने बात कहूं। मेरे पाती की जमीन काटते, मेरे भाव चाहे बात भरो, चाहे मत भरो, तीन पाती। जमीन नु धाप, जैसे जमीन नु धापो के। जणा कोनी भराओगे बात। जा मने कोनी चाहे, ना तो ये भाभी को बात चाहे, ना थारे कोनी चाहे। मेरा पाती की जमीन काटते हो, और आ गई मैं तो। ना भाई, डट। डटूं के भाभी, माने ही कोनी दरी, लड़वा नी लड़वा तैयार है। सो हने जो सब कुछ कर भी स्यो दे, हने जो थाला पूरा सुन, सुन भाई, ये जमी वालो नाम मत लेना। हाँ, मैं आर मैं दोनों मिल और तेरा जोर को भात भरस्यां और चाल टीका काट दे। जमी तो भाई कोनी दी जाए। हाँ। तड़के आज जमी थे ले लियो, तो हाला छोर तरा क्या बस। तो भाभी, आ बात अति देर ही समझ जाता थे। अब जमीन को नाम लियो जणा मत ही सीधा होगा ना। तो सोचे भाई, म्हाली नणद क्यां की जमी मांगे है, तो मांग बैठी, तो कर ली थाली। कर ली के थे भी तो थाली कर ली ना, बात ना, कोनी करी मैं तो। अब मैं तेरे को थारे को के मांगा है, अब आगे कोई नहीं बात। यही तो करवावां, यही थारो नहीं भरया जा जणा, और के करा, म्हारे पाती की जमीन काटते हो फिर। आगे बात मत चला जे, मैं दोनों जणी भर जाए। अब आराम से बात कर दी। ठीक है, तो चलो बठे टीका कढाओ। जा को मारो है तो सो थारे बात लगा रहा, नाराज मत हो, मोटो मुंडो मत करो। चोखो भरस्यां भात, चोखा मामा पाटा उतार। ले, आपणे खजे मत, चालस्यां बाई के। चलो।